सै रोटी बना दे। अर देख, तड़कै दूध गरम करवाया था, यो न्यू का न्यू धरया सै, यो पिया नी जाता, अर रोटियां की लागी रह सै। आ, यो फोन किसका आ गया रे? ए, यो तो मेरी माँ का सै। हेलो माँ, राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं माँ, अपणी सुणा। भतीजा हो गया? ए माँ, या तो तन्नै बहुत सुथरी सुणाई, बहुत बाट देख री थी मैं तै। और दीवे कै दीवा लाग गया, मेरा भाई एक कै था, इब एक तै दूसरा हो गया। हाँ। अरे माँ, आ जाऊं? क्यूकर आऊं माँ, तू न्यू बता, दो भैंस बंध री अर दोनूं ताजी ब्याई। तू कर लिए, ताते सीळा दे दिए, कै मेरी बुआ नै बुला लिए। बुआ नाटगी अर तेरा मोती धारा लिकड़ रह्या सै। पर माँ न्यू क्यूकर आऊं, तू न्यू बता, यो तो काट्या होड़ भी ना भरै। हाँ, भैंस्यां की करेगा, भैंस्यां का जेवड़ा खुल जा, जब न्यू खुली खुली हांडे जाओ, क्याहें नै खंडाए जाओ, किमे करे जाओ, यो जेवड़ा भी कोन्या घालै। न्यू कहा करै नौकरी करूँ, या थोड़ी सै। माँ, इब किसनै बुलाऊं? पूजा भी ना आवै, वा भी नाटै सै। हाँ, दूर का आणा सै, न्यू कह बाळकां कै गर्मी हो ज्यागी। अच्छा, घणी छोह में मतना आवै, ठीक सै, बूझ के देखूंगी मैं। हाँ, ठीक सै माँ। हाँ, बूझूं सूं। राम राम। आ, इस तै तो कह दी बूझूं हूँ। अर वा बात सै, उसके आगे तै जिक्रा करते भी डर लागै सै मन्नै। जिक्रा करते ए 70 ढाळ की त्योड़ी पड़ेंगी। न्यू कह आड़ै मंगा ले जो किमे मंगाणा सै। के करूँ बे, बूझणी तो पड़ेगी। इब वा बात सै, जापा है, ताता सीळा दे बिना भी ना बाजै। आज डांगरां में क्यूकर साहब? डांगरां में ये चटाई गेरी थी तळै। चलो, खुशी होई। और माखी घणी है, माखी हो रही थी भीतर, मखा अंधेरे की मारी बाहर आ जाएगी। चटाई गेर दिया कर, ठीक है? ठीक सै। अरे बाजरी सै। मैं तो आप धोरै आई थी, अर मन्नै काम है आप तै। के काम हो गया? मेरा भतीजा हो गया अर मैं घरां जाऊंगी। बढ़िया बात है फिर। हाँ। घर आ जाएगी। डांगर ढोर की, घर नै कौन संभालेगा? आप रे, और कौन संभालेगा? के कोई ठा के ले जा घर नै? नौकरी करूं के आड़ै इन आगै पाछै हांडूं? रात की नौकरी करके आऊं, दिन में आड़ै फिर इन्नै संभालूं। 4 घंटे सो ले, सुबह शाम भैंस्यां का करणा सै, अर वा बात सै, दूध या तो मैं कह जांगी, वो अपणे आप धार काढ ले जाएगा, सानी भेणी अर गोबर हटाणा, आके मैं गोबर अपणे आप मेरे बस की बात ना सै, ये चटाई गेर दी, तन्नै मत मानना है कि मैं डांगर ढोरां नै का कर लूंगा, ठीक है? एक बात बता, बहू ब्याह के ल्याया था के नौकराणी ब्याह के ल्याया था, हैं? नौकराणी ना मानता, पर घर की जिम्मेदारी भी होवै है, तू छोड़ के ना भाज लेगी। फिर होए जामणे में भी ना जाऊं के? के कित मैं बाहर जाऊं, अपणे घर ए जाऊं। बुझा धोरै फोन कर ले, ठीक है, आ जाएगी वा। कर लिया, वा नाटगी, न्यू बोली मेरे बाळकां कै गर्मी सै, धारी बनाऊं मैं। तब तक के हांगा करया जागा? ना चली जाइए, इब को जाने का वो ना है रखाना। ऊं तो नाटता अच्छा भी लागै, जापे पे तो जाया ही करें। ए, बाद में चली जाइए, जापा बाद में भी हो जाया करे। बाद में ना होवे। आपकी महीने का। और बुला लेंगे। ठीक सै, साल भर का हो जाएगा ना, जब कर आऊंगी मैं, ठीक सै ना? वो मन तो देख, मन्नै ना बेरा, जाणा कोन्या पर, ठीक सै, बात सुण ले। न्यू क्यूकर कह दोगे, बिना ना जाणा, जाणा क्यों ना? रोटियां की मैं पड़ोसन नै कह जांगी, रोटियां की दिक्कत मानो तै, अर अपणा सानी भे लियो वैसे। अपणे मन की कर करेगी, ठीक है? उल्टी इतना मैं ना छो मन बोलूं ना दाऊं दरिया, इतना मानिए मन्नै कती। दुनिया के माणस देख ले, नौकरी भी करे हैं, ठीक सै, करते होंगे और खेती भी करे हैं, डांगरां का भी करे हैं। करते इसी फांसी दे रहा तू मेरे। जाणा कोन्या पर। क्यों, मैं के जन्म ना ले रही उड़ै? कह दी ना, एक तलाक है, ठीक है, नहीं जाणा तो नहीं जाणा। अपणा डांगर ढोर का जब तक कर, जब जाइए, मेरे लेखे तो भूखे, ठीक है, भूखे बंधे रहेंगे। अच्छा, न्यू बताओ, मैं डांगरां का कितना सौंप जांगी तो फिर चली जाऊं? फिर तो हाँ भर दो। फिर देख ले, मन्नै ना बेरा, ठीक सै, चाहे तू अपणा क्यूकर कर, पर डांगर ढोर की मैं नहीं करूंगा, बात सुण ले, एक तलाक। अरे रोटी तो पो के खा लेगा? अपनी आप रोटी पो के खा लूंगा। चल, श्याणा हो भीतरा। हे भगवान, देख ले, कती मन्नै को खाण ना आया। इब के करूं, इसनै न्यू तो हाँ भर दी, या भी बड़ी ए बात सै। अक डांगरां का अपणा किसे नै सौंप ज्या अर पो ल्यूंगा, खा ल्यूंगा। ले ज्योति धोरै जाऊं। वा तो न्यू है गाम की सै, अर बेको देखी मो लागती है, सारी बोले बतलावे। काढ देगी, एक 10 दिन काढ देगी, जब भी बढ़िया सै। ले उस धोरै जाऊंगी। आए ज्योति। ए हाँ। सहज सा मर ले, न्यू भी देख ले, बैरण को बाहर तै आवे भी सै। ए आ जा। आंधी ढूंढ की तरिया, मंड री कसूती तरिया। ध्यान ना दिया, के करूं? गावड़ी ब्याह ली के रा, हैं? और ब्याह ली, 1.5 महीना हो गया ब्याही ने। सूधी है न्यू तो बेचारी, है ना? ना, न्यू तो कती सूधी है। मैं न्यू कहूँ सूं, तेरे धोरै काम आई सूं और साधना पड़ेगा। बेरा ए सै, तो तू आवे नहीं, काम हो गरज हो ना, जब ज्योति याद आवै तेरे। आए, तन्नै बेरा ना आवे तू। तन्नै बेरा कितना काम। राजी की ना, खुशी की ना, री की ना, बीमारी की। और फोन लाग रही करने, हाँ, इतनी छो मारी। मैं ही कर ली हूँ। फिर तू कर ले, मैं कर ली, बात तो बराबर है। हाँ। अरे, घरां जागी के? हाँ, कित घरां जागी, इतने आगा नहीं दिखती के, इसका कौन करेगा? फिर न्यू करता है, मेरा तो भतीजा हो रहा है। अरे अच्छा। बेबे, उसकी भाभी का भी छोरी हो रही सै। अक ले वो अपने घर तै किसे ने बुला ले। अर बे उसका जापा काढ के आणा पड़ेगा, अर बे छुट्टियां में भी जाणा सै। दोनों काम सै दो हैं, अर तू डांगर बांध ले मेरे। तेरे डांगर मैं बांध ल्यूं? अरे क्यों न्यू क्यां तै बोली तू? आए, तू इतने अपने घर कुणबे में क्यों ना कही, तू आड़ै आई मेरे धोरै? घर कुणबा तन्नै बेरा सै, कोई किसे का ना होता। अर मन्नै बेरा था, ज्योति जी मांगूंगी ना, जी ने नहीं नाटेगी, बड़े भरोसे पै आई सूं। भरोसे पै आई बेबे, इस गां का ही मुश्किल हो मेरे पै तो, न्यू बता। आए कती खुंडा भी ना काढ। माँ हाथ जोड़ूं, इब के न काढ दे, मेरी माँ बीमार हो रही है। ना होवे मेरे पे, नरा काम हो जा मन्नै, मैं तो या मशीन लगाण हो रही सूं। मेरी माँ बीमार हो रही है ना, तो उठती बैठती वा भी कर दे, मोती धारा लिकड़ रहा उसके। काढ दे ज्योति, यो खुंडा काढ दे मेरा। और देख, दोनों ताजी ब्याही सै, ठीक है? अच्छा, और चाहे, हाँ, दोनों ब्याह ली बे, और चाहे वा बात सै तू घी जोड़िए, और चाहे दूध बेचिए, मैं कुछ नहीं लूंगी, ठीक सै ना? और कह तो तूड़ा भी गेर जा ना, तेरा ओबरा भरया सै। ए बेबे, ठीक सै, जे इतनी कहवै तो बांध दिए रेखा, ठीक सै। बे जिसा गेरेगी उसा काढ लेगी। ना, या बात तो ठीक सै। पक्का ना फिर? हाँ, बांध जाइए, और के नाटूं थी। ए मेरी बेबे, तू तो कती सही काम साथ दिया तन्नै तो। ठीक सै री, मैं जाऊँ, अरे इब मैं बांध जा एक बार, ठीक सै ना? ठीक सै, बांध जा। आ जाना गेल्या, लेवा ले ये। हाँ, मैं तो ये गोबर गेर के आऊंगी। ठीक। तो काम कई पड़े हैं। ठीक सै बावली, ना तो है ना। लाग री बोलण, माँ पाणी प्याऊंगी। बाबू बेटा ना कती न्यू डंडा दे दिया, अक अपणी भैंसां नै चढ़ा ले जा, चाहे किम्मे कर। तो बाबू बेटा करे ना ले मैं। ए, वो बूढ़ा तो करण का कोनी, और वो तन्नै बेरा सै, ड्यूटी ड्यूटी करया करै, ऊं ना वो जेवड़ा भी घालै डांगरां के, इतना भूंडा है ना तो। दूध तो दे दूंगी, ले जाएंगे चाय पानी का। कुछ ना देण की जरूरत, उनका भी, उननै बेरा लागणा चाहिए, ठीक सै ना? ठीक सै तो। हाँ, ठीक सै बे, मैं चालूं, ठीक सै ना? अच्छा। बड़ी साधी तन्नै। ठीक सै। को भैंस बिकाऊ, काटड़ू बिकाऊ, को भैंस बिकाऊ, काटड़ू बिकाऊ, बाखड़ी बिकाऊ हो। अरे किसे का बाखड़ी बिकाऊ हो। को बोले। आजा। म्हारै सै दो भैंस। थारै सैं बेटा? हाँ। दे, दिखा दे। आजा। ये सै? एक तो या री, हाँ। एक वा गाल में बंध रही थी। अच्छा, गाल में बंध रही थी। हाँ। वा भी थारी ए सै? म्हारी ए सै। कै किलो डक्का दे सै? एक तो 14 किलो दूध दे सै और एक 16 किलो। हैं? हाँ। या तो मन्नै 14 किलो ना देती दिखती। गात की हळवी दिखै सै, पर नरा बाखर खुआऊं सूं। बाखड़ी हो रही शायद। ताजी ब्याई सै। नए दूध भी रही सै। हाँ। कै महीने की सै? 2 महीने की। 2 महीने की? हाँ। 2 महीने की बेटा, क्या गारंटी सै? ओ ताऊ, गारंटी तो माणसां की भी कोन्या, न्यू बता, इब इसके भीतर का के बेरा? ठीक सै, बता, कै रुपये लेगी इसके? इसके 2 लाख। 2 लाख? हाँ। हे, 2 लाख हो, थोड़े पीसे हो। फिर दूध कितना दे सै, न्यू बता। बात सुन ले बेटी, नगद पीसे दूंगा। अच्छा। 80,000 की देती हो तो देख ले। ठीक सै बेटे, 80 में हो लिया, हैं? और वो दूसरी किसी की सै? दूसरी तो इस तै सवाई सै ताऊ, इस तै सवाई सै? हाँ, 16 किलो दूध उसका तड़ा तो। 90 उसके हो लिए। बस 10 ही हजार का फर्क होगा। हाँ, एक 70 हो गया बेटी। सांझ नै खोल ले जाऊंगा दोनों नै, और तेरे पीसे दे जाऊंगा तेरे ते नगद। ये 1.5 लाख तो ऊपर गए। ठीक सै ताऊ, दे दूंगी 1.5 की। के मेरे घर की सै, मेरे तो जितनी आवे उतना ही फायदा सै। अर के बेरा कद आवेगी, 20 दिन होगे, मैं तो कति दुखी हो रही सूं इस मास में, काट दूंगी रांद। ठीक सै बेटा। अच्छा ताऊ। हाँ, गां का तो के करेंगे हम? ना, गां ना बेचूं। ठीक सै, मैं शाम नै पक्का मैं ले जाऊंगा, कदे और किसे दे दे। ठीक सै ताऊ। ठीक सै। हाँ। ठीक सै बेटा। और बाहर बंध रही, उसने भी देख लियो। हाँ, देख लूंगा। जी सा आ गया। अपणा आगत तो सुधरेगी। अरे दोनों एक 14 किलो दूध दे थी, एक 16 किलो। हैं, 10 दिन में दोनों के 20-25 हजार रुपये आ जा थे ना, दूध बेचा। मन्ने तो कति जी सा आ रहा था, पर के करूँ, दुखी भी तो हो रही सूं। के बेरा कद आवेगी, कब आएगी, कद बेच दी, कदे के गई थी। आण दे, आप देख लूंगी तो मैं उसने। एक ये बालक है ना, आजकल के, इसी टुकड़ी बिछवा ले सै, फैशन में डूब गए। पां टेकते भी पिंडी कांपै सै। ए रेखा, ए कित गई? हाँ ताई। अरे छोरे, तू चून भेवै? राम ताई। राम, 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 राम। अरे तू चून भेवै, बहू गेला लड़ाई होगी के? ना, बहू गेला लड़ाई तो कोन्या हुई, वो अपने घरां जा रही सै। भाई माड़ा भतीजा हो रहा सै। तेज बोल, कम ऊंचा सुणे सै। बहू गेला लड़ाई कोन्या हुई, वो अपने घरां जा रही सै। और उसका भतीजा हो रहा सै। अरे के कतिए बैरी हो रही सूं मैं? सहज बोले थोड़ा, कति कान पाड़ेगा के? ना सुनती होगी। अरे फेर जब कै दिन हो गए गई ने? 12-13 दिन हो गए। फिर बुला ले निकम्मे, दो दो तेरे भैंस बंध री ताजी ब्याई, और वा के करेगी उड़े? भैंसां नै तो वा उड़े उसका ज्योति को बांध के जा रही है परले पाने में। अच्छा, वा उनके गाम की सै उड़े। हाँ, वा उनके गाम की सै। क्यों भाई, उनका पड़ोस के खत्म हो गया था, हैं? इतनी दूर गई, कोई के कहेगा? अक देख, आसपास में तो लेणा देणा नी, और दूसरे पाने में वा भैंस बांध के आवे सै। के करूँ ताई, हैं? वे गेला व्यवहार राख रही सै वा, जब भी जावे उरे धोरे, वे ना कह के जाया करे। अरे जब तू तै नौकरी भी करे सै अर क्यूकर तू टूक पावेगा? तेरी माँ ने तो तू बड़े लाडां तै पाल्या था, फोन कर ले, आ जाएगी निकम्मी। टूक कदे अपना ब्रेड लियाऊं सूं, कदे बिस्कुट खा के सो जाऊं सूं, हैं? अर कदे अपने रोटी बना ल्यूं हूँ, परांठे बना ल्यूं हूँ ताई। भाई दुखी ना होया करे, न्यू ना जाया कर, तेरी भाभी अर पोवे दो, तू भी खाया आवे, के ज्ञान सै? रे ताई, इसा ए काम है, ठीक है। अरे। दो दिन पीछे मन माने वे भी दुखी हो जा। अरे इतने ताई बैठी है, इतने तै डोगा वा बात सै, कड़ में फिरा देगी, ठीक सै। अर वो बहू धोरे फोन मिला ले, ल्या मैं सुणाऊं उसने चार, वा तो भाजी आवेगी। के सुणाओगी ताई, रहण दे, ठीक सै। उन्हें जाण दे, पहला ए ना सोची, अक रे माटी हो जाएगी रोटियां की भी। भाई, होणे जामणे में जाया तै करे, ठीक है ना, बाज्या करे, पर न्यू कहा करे। मन्ने इसा लागे घणा ढीला हो गया, क्यों? अरे, कड़े ढीला, तू तो लुगाइयां तै भी बढ़िया भे रह्या सै चून। भीज गया यू, इसा होया करे। इसा ही होया करे बेटा। अर मैं तो साग लेण आई थी, आंबियां का साग बनाया था, बहू ने सेध गया मेरा। अरे ताई, साग तो मैं ना बना रह्या। बेटा, इब तो तेरी कहाणी आपे खुली दिखगी मन्ने, ना बना रह्या। मैं तो थोड़ी चटनी बना रह्या सूं। अच्छा, ठीक सै बेटा। तो चटनी घाल दूं। ना रे, थारी चटनी को भावे ना, नरी तो लाल मिर्च ठोके पाओगे भाई। आड़े तो पहले देसी खाणे थे, इब तम तो चटपटे खाओ हो। फिर बात कराऊं तो। भाई, करावे तो करा दे, मन्ने के तू दुखी होता अच्छा लागे सै। निकम्मी ने कतिए शर्म ना आई। दो चार दिन चली जाए, भरे घर ने भी को छोड़ के जाया करे के? सुनाओ तो अच्छी सुनाइए। अरे फेर एक बार मिला के ते दे दे, कान के ला दे, मेहंदीपुर की तो मैं आपे सुना दूंगी। ठीक सै। गया के? मन्ने तो बेरा भी कोन्या। हाँ। ए मैं तेरी ताई बोलूं सूं, फूलवती, पछाण ली के? आए उड़े तू गासा घाले बैठी रहगी, आड़े यो छोरा दुखी हो रह्या, तन्ने शर्म ना आती के? भतीजा तो हो रह्या सै, मन्ने बेरा सै, खुशी की बात सै, पर तू न्यू बता दे, दूसरे पाने में तू भैंस बांध के गई है, कितनी बुराई के डंडे बंधगी, हैं? भैंस बांध के गई, दूध भी ना दे के चलते। ए खप्पर भरणी, यो छोरा न्यू कहे दूध भी ना दे के जाते। ए क्यों तू अपने घर नै बिगाड़े सै के लाग? मैं तो आड़े थैली का लेके आऊं सूं। सुण ले खप्पर भरणी, माणस हो ना तो सांझ पहले आ जा, अर ना तो देख ले, ये सुणा तो ना सै, तन्नै घर में नी बड़न देगा। जितना सूधा सै ना उतना ए ऊत सै, ठीक सै। अर बेटी अपने घर नै ना बिगाड़्या करै, जो लेणा देणा है वो ले दे देंगे, कई दिन होगे, ठीक सै। अर अपणी माँ नै समझा कर आ जा। ठीक सै, तावली डिग ग्या। अर ना तो देख लिए, तेरा घर बिगड़न में सै। हाँ, ठीक सै, आ जा, आ जा। हाँ, ठीक सै बेटी, राम राम। न्यू कह सै बेटा, आज आ जाऊंगी, शाम ताई आ लूंगी। न्यू कह सै, ले। ले, इसका मारेगी, उरे नै हो जा। हाँ, हो जा। हाँ। उरे नै हो जा। ज्योति, राम राम। ए, अरे खा ली। आ ली। ए बे, तन्ने तो बहुत साधी मेरी, जी सा ल्या दिया कती, हैं? पाछा ही ना छोड़े। फिर इब तू न्यार गेरेगी न, दूध प्यावेगी तो तेरे पीछे लागेंगे, मेरे बता क्यां नै पाछे लागेंगे ये। ए लतड़ां नै चाबै सै यो, किमे आ जाए इसका आगे। कोई बात ना, आए, मैं न्यू कहूँ तेरे ताई सूट भी ले आई सूं, ठीक सै ना, अपना सूट ले आइए, हाँ, जो सा तेरा जी करे ना, वो ही ले आइए, 30 सूट ले आई सूं। ठीक सै। हाँ, अर बेबे चूची दवाई चैन दे दी। हैं? हाँ। आई सही कर दिया। जब तो बावली तेरा भैंसां नै बांध के गई, ना तो मैं क्यों बांध के जा थी, आमदनी के ऊपर पा उठ्या करे। मेरे कै तो भैंस बांध के गई थी। भैंस बांध के गई थी? आई मैं न्यू ए तो आई सूं, क्यों मजाक करे है? ले वे भैंस ले जाएंगी, इब सांझ नै अपना दूध काढ़ लेंगे बावली, चा के बिसर भी सूं मैं। आड़े ना, भैंस कद बांध के गई थी, चौंदे खोल ले, कौन सी दुनिया में खुरी सै? अरे पी लेके गई थी तू भैंस के। क्यों मजाक करे है? मजाक निकम्मी। उन्हें रुपये की चैन बनवाई होगी है ने? तू बोल के रही है? कमीनी, मजाक मत कर, आजा भैंस खुलवा दे, आजा छोड़ के आजा। देख ले, कड़ै भैंस, कद बांध के गई भैंस? थी? आए। मैं तो गां से, मैं अपनी गां ले रही हूँ। तू हकीकत कह है के? मैं क्या झूठ बोलूं हूँ? अरे बांध के क्यों ना गई, तू न्यू बता दे। दोनों भैंस तेरे बांध के गई मैं। के सबूत? दोनों दूध देवे। के सबूत रे तू मेरे बांध के अरे सबूत की के, जबान का सबूत होया करे, मैं कहन लाग रही, तेरी मेरी यारी कद की रही, तू झूठ क्यां तै बोले ज्योति? जब तू देख ले तेरा गया, मेरे ना बांध के गई, ठीक सै ना? तू न्यू बता दे, यो खेती ना किल्ले ना, अक ले भाई घर से नाम करवा दे, कागज बनवा दे, अरे विश्वास होया कर आपस में। मन्ने एक रुपये दिए थे ना। आई तन्ने कद दे दिए मेरे ते रुपये? मन्ने के तेरे धोरे बेचणी थी? हैं? मैं तो न्यू बांध के गई थी, अक बे जापे मैं जासूं, छुट्टी हो रही है बालकां की, ले मैं जासूं, तू महीना क मेरा काढ़ दे। खुंडा ही कढ़वाया था मन्ने। तेरा खुंडा लिकड़ गया ना, मेरे धोरे भैंस नहीं है, एक बकवा ले चाहे 20 बकवा। खुंडा के तन्ने तो मेरे पां तले की काढ़ दी, तन्ने बेरा 4 लाख की भैंस थी मेरी ते। फिर जो मेरे बांध के ना गई तो चाहे 2 करोड़ की हो। मैं न्यू कहूँ डर ले भगवान ते, इस ते जी देणा सै, ठीक सै ना? बेरा हमने जी देणा ठीक सै, अब भगवान ते के डरना है? आए ज्योति, तन्ने तो सही करया बे। ना, ना ले। यारी में गद्दारी है ना, तेरे पे जान पाटिक न्यू करया करें। मन्ने तू अपने दिल ते भी प्यारी मानी, अर तन्ने मेरी गेले यो दगा करया, कड़े निर्वाह होगा तेरा? के दगा करया मन्ने, नू बता दे। जब मेरा बांध के ना गई तो मैं क्यों अड़े लठ दे रही है? भाज ले अड़े ते, ठीक सै ना? बे तन्ने तो कसूता काम कर दिया। आए तू पार उतर जाएगी, नरक में भी जगह ना मिले तन्ने, नरक। तू चली जाइए सुरग में, ठीक सै? तू कटवा लियो प्लाट। तेरी सासू ना कहूंगी, वा जायज बात कहेगी, ठीक सै ना, उस धोरे जासूं। कह दिए उसने के बेरा सै। खा लिए होंगे। खा लिए। ए, सुनी तो मैंने पहले भी थी, अक है ना तू सासू की कदर ना करती, पिलसण लेके आवेगी ना, जब वा बादशाह घर में भी ना बड़न दे, बाहर बाहर गाल में ते ले लेगी। मेरी सासू चाहे गाल में ल्यूं, चाहे भीतर ल्यूं, तन्ने के मतलब? इस कारण तो मैंने जिक्रा ना करया, मका दूसरे के पाटे में क्यों पा दिया? नहीं, इतना बेरा था, तो आड़े के डोके लेण आई थी? मन्ने ना बेरा था अक भाई तू मेरे गेले भी गद्दारी करेगी, समझ गई? मन्ने तो सोची, ए बचपन का साथ सै, एक गाम की सां, ठीक है? गाम की, ठीक सै, इब आड़े ते चल दे। मन्ने कहूँ प्लास्टिक के कीड़े पड़ेंगे तेरे, ठीक सै ना? अर इब गई तेरी सासू धोरे। हाँ। ठीक है। मन्ने तो दी भेज, मन्ने तो जी सा आ गया, अपनी आगत सुधारूंगी, देखी जाएगी सरग में या कटवा लेगी प्लाट, मैं तो नरक में ही चली जाऊंगी। ना लोट्या जाता, ना बैठ्या जाता, इसी चाटी बणी सै, छाती चिस्सै सै। काकी राम राम। ए राम राम बेटी, कौन सी सै? मैं सूं सूरज की बहू। ए, और मैं है ना। क्यूकर आगी बेटी, मेरे धोरे तो किसे नै बड़न भी ना देंती। के करणा? बोल बतला ले सै बेटी। काकी, वा बात सै, मेरा तो कती जीणा दूभर कर दिया, मेरा तो कती है ना, मैं न्यू कहूँ कती बैठा दी धरती में। के तू न्यू बता, यारी में के गद्दारी होया करे, भैंस बांध के गई थी, तन्ने बेरा है भतीजे। मन्ने बेरा सै बेटी, मैं तो आड़े लोटी रहूं सूं, बाहर भी ना लिकड़ती। तन्ने न्यू बेरा ए कोन्या, बताई ए कोन्या? तन्ने बताई थी, तू बता गई, तू आए फेट तो जानती, इतनी दूर तक तू आई, अर तो अपनी काकी तै फेट जांदी। काकी, दे मेरी गलती माफ करिए, मैं थी तगाजे में, ज्यां तै ना फेट के गई। पर वो ज्योति ने के करया, मेरी भैंस बेच दी, ठीक है? तीन बात का। और 4 लाख की थी, तू न्यू बता, मन्ने क्यूकर बसण देंगे ओ बाबू बेटा, मन्ने मारेंगे, मन्ने कति फांसी तोड़ेंगे वे। देख बेटी, बात के बारे में कुछ नहीं कह सकती, मेरे तो कान्ना ताई भी बात या नहीं आई अक तेरी भैंस बंध री सै अर उन्ने बेची सै। बेटी, ना तो मेरी मानै अर ना मैं ओळा वाला तै कहूँ। काकी, न्यू तो मन्ने बेरा है, तेरी ना चालती, ना कदर होती। सुनी ते थी, बेला पिलसण ल्यावै है ना, जब ज्योति घरां भी ना बड़न दी, बाहर बाहर पाछे मैं न्यू करके हाथ अर जब ले ले सै पिलसण ने भी। बेटी, ना पर तो के करूं? ना धोरै 2 मिनट बैठ जा, मेरा टाइम कट जाए। बाहर तै कोई आओगी ना, पड़ोसन पड़ोसन भीतर ना आण दे। ए काकी, अपनी तो तू पाछे कहिए, तू न्यू बता, मैं किस मुंह तै दूं ना जवाब? वे तो बाट देखे हैं अक आके धार काढेगी अर दूध प्यावेगी। तू जाने, तेरा काम जाने, के वा जाने बेबेल अपना। ए काकी, एक बार तो कह के देख ले, न्यू कहा करे, 16 दिन आज कह के ना आया करे। काकी, तू न्यू बता, 4 लाख के थोड़े हैं, और मन्ने तो न्यू कहूँ, तेरा बेटा कती मार के रहेगा, फांसी तोड़ देगा, का घरां घाल देगा। काकी माँ, हाथ जोड़ूं, एक बार कह के तो देख ले। बता, जब या काकी आड़े थी, तू बांध के गई, तो मेरे तै भी न्यू कह जानती, भैंस बांध के जा सूं, मैं न्यू कहूँ, बेटी अपने पड़ोस में बांध, बेटी अपने घरां दुरानी जिठानी गेल्या बना के राख, इतनी दूर तने मैं बांधण दूं थी भैंस? काकी, मन्ने कहण लाग रही, पहले कह दी, टाइम ना था, माँ भी बीमार हो रही थी, मोती धारा लिकड़ रहा था, भाई बोला 1 मिनट तै पहले आ जा, और मैं तो उसका ही बांध कर चली गई, इतना ही विश्वास की थी बहुत घणी, और मैं न्यू कहूँ रुपये पे डूब गई वा। फिर बेच दी? बेच दी काकी, मैं न्यू कहूँ, मेरा जीना दुश्वार। बड़ा जुल्म करया। ऐ तुम तो एक तो गाम की सो। काकी, मेरा जीना दुश्वार हो जाएगा, मैं तेरे पाँव पकड़ूं। मेरे क्यों पाँव पकड़े तू? जी जी, गाम में पंचायत कर, अपने घर क्यां ना बोला, मेरे तो ये मानेगी। पंचायत तो कर लूं, उससे तो पहले सूरज मन्ने फांसी तोड़ देगा, न्यू कहेगा क्यों बांध के गई थी जब मैं नाट्या था। तो बेटी, मैं एक बार समझा के जरूर देख लूंगी, बड्डी होने के नाते। तू हाथ मत जोड़े काकी, मैं जोड़ू सूं बेटी, मानती ना लागती। मैं एक बार समझा के जरूर देखूंगी। ए काकी, अपना कहिए। चलाऊंगी के मैं? काकी, मैं क्यूकर घरां जाऊं, मन्ने मुश्किल हो रही है, के कहूंगी जाके ने? न्यू कर तू। इब तो जा बेटी, आड़े तन्ने भी सुनाओगी, मन्ने भी सुनाओगी। और जब वा पीसे धेली देगी ना बेटी, के थारे घरां जाके वा दे आओगी ना मैं दे आऊंगी। ए काकी, चाहे 10,000 घाट दे दी और वा बात सै, मेरी भैंस मिल जा तो उसी बात ना, मन्ने रुपया के के आग लाणी है। एक भाई आंग्या जोड़ी थी। मैं के बेरा कित बेची सै अर कड़े तार दी होंगी, मेरे बस की बात नहीं, पीसे दे देगी तो ले आऊंगी। ठीक सै काकी, करिए काकी, तेरे गुण गाऊंगी, हाथ जोड़ूं काकी। ठीक सै। राम राम काकी। राम राम बेबे, के बड्डा जुल्म कर दिया। ए ज्योति। मेरे तो कति सिर की नस पाटन हो रही है, नरा पानी गेर लिया और फिर भी कोई फर्क नहीं। ज्योति ने तो बे मेरी गेल्या ऐसा काम कर दिया, कति मेरा नाश कर दिया। अरे बतवा बात सही सागत मन्ने बताइए ना है, यो देखिए के कहेगा। मन्ने तो नरा डर लाग रहा, किस मुंह तै मैं बताऊं? अरे, यो तो आ ही गया। ये बड़बड़ान लाग रही है अपने आप है, हैं? कुछ ना, वो भैंस लेण गई थी मैं। भैंस लेण गई थी, फिर ले आई? नाट गई वा। उन्हें क्या थी नाट गई? उन्हें बेच दी। भैंस बेच दी? हाँ, अपनी दोनों भैंस बेच दी उसने। न्यू क्यूकर बेच दी बिना पूछे? तेरे से पूछी थी? ना, मैं तो खोलण गई थी, मका ले अपनी आने ले आऊं, मका सांझ आके धार काढ़ लूंगी। और जाते न्यू बोली, मन्ने तो बेच दी। मैं बोली, क्यां ते बेच दी? न्यू बोली, बोला के लिखमत करवा रखी है, न्यू बहुत करवा। बढ़िया। ले आई चैन, हैं? पहर लो चैन ने। ठीक है, अरे इब न्यू करे, ये करता है ना, लिकड़ ले, अच्छा तो ज्योति तो रहा है, ठीक है, अच्छा अपने घरां। फिर हो जाया करे माणस तै गलती, मैं उसकी सासू ने कह आई, अक भाई म्हारी कै रुपये दिवा दे, कै भैंस दिवा दे, न्यू क्यां तै ताऊ हो? रुपये दे दिए रे? इब तो ना दिए हैं। कै की दी? रुपये भी ना दिए, कै की दी? बतांदी क्यों ना? डेढ़ की। इस सास की, 4 लाख की भैंस ढाई। आए मारे, आए मारे, ओए। कोनी, कोनी, हम बाज रही है ना, जी तै इसा करै पर्चा काट दूं तन्नै। ठीक है, लिकड़ ले घर तै, चल। फेर मैं न्यू कित जांगी? कित जाएंगी? न्यू क्यां तै? भीतर मत बड़े, ठीक है, घरां बड़न जोगा काम ना छोड़ा तन्नै। बेरा मेरे तै गलती हो रही है, पर मन्नै के बेरा था अक वा न्यू बेच देगी। न्यू आप बेच देगी। गाम की थी, मन्नै सोची मखा ले दूध बेच देगी और अपना काम चला लेगी। मन्नै न्यू कही थी कित्ते नहीं जाना, ठीक है ना, फेर चली जाइए, छोरी आवै जब। वा आगे आ जाए, जब चली जाए एक डेढ़ महीने पीछे, इब ना होती थे। फिर डेढ़ महीने पीछे कुण सा जापा होए? अरे मानूं, मेरे तै गलती हो रही है, पर न्यू क्यां तै मारै है? मानूं हूँ। रो ले इब अपणे करमां नै, ठीक है? ये सासू की, कर ले काम जा। कर दिया नाश। हे क्यूकर रोवै थी भरड़ भरड़, अर देख सुनाई करती हो तल अपना। AC लवा लिया, मन्नै के बेरा ही के तो छोर में हाथ लाग गया। उकी मैं सब बेच के लवा सै AC। ए ज्योति, ज्योति, ए भगवान, ना लिकड़ै, मन्नै दुखी सुखी होके जाणा पड़ेगा उके धोरै। कती नी उठ के आवै। ए सौ भोंकै सैं मेरे जिसी तै, कोन्या उठा जांदा। ए, ए। के हो रहा सै? ए, के हो रहा सै? क्यों धरती काट रही है? के लेगी, कड़ै जाएगी उठ के? ए, कित ना जानती बेटी, मैं छो में मतना आवै। फेर दिन में भी ना पड़न दे, तू न्यू बता। वो थारे गाम आली रेखा तेरे भैंस बांध गई थी बेटी? मेरे तो ना बांध के गई। ए बेटी, एक बात बता दूं, जब बांध के जा रही हो ना, तो सासू बहू समझ, तेरी माँ के सी सूं। बेटी, न्यू कहा करें, किसे का लिया दिया कर्जा मारया ओड़ सै ना, सात जन्म ताई पैंडा नहीं छोड़्या करता। तन्नै उसकी छोरी बनना पड़े, छोरा बनना पड़े, कोई भैंस बनना पड़े, के बेरा के जन्म ताई भोगेगी। न्यू बता, बेटी, आगे का किसने देख्या? किसने देख्या आगे का? ईब की सुधार ल्यो ना, ठीक है? न्यू बता, वा बेची सै और रुपये किसके काम आवेंगे? तेरे बालकां के आवेंगे, मैं छाती पे धर के ना लेके जा, ठीक है? अच्छा, बेटी हाँ। तो सै बेटी तन्नै, बेटी मन्नै इस पाप के रुपया तो बालकां के मत लाइए तू, बालक भी बिगड़ जाएंगे। ये पाप के रुपये हो गए बेटी तेरे। मन्नै ना बेरा तेरे पाप घर नै बर्बादी की ओर ले जाएंगे। ले जाण दे, पाप के सै अक धर्म के, ठीक सै ना? नाटे अर कर्जा पाट्या, ठीक सै ना? मैं तो इब उसरै ठाणे नहीं देऊं। हे बावली बेटी, न्यू देख लिए, के बेरा कित मां के लिकड़ जाएं, दूणे लेके लिकड़ेंगे वे तेरे घर तै। वो तो के बेरा लिकड़ेंगे, तू जरूर काढ दे, तन्नै घणी मेर आवै के उसकी। ओड़े चली जा, उन्नै के खा ले रोटी। ए बावली बेटी, उन्नै के नहीं खांती, तू मेरी सै ज्यां तै समझाऊं सूं ना, और पड़ोसन होती ना, मैं न्यू नहीं समझाती। बेटी, कर्जा बहुत भूंडा जुलम हो सै। मन्नै न्यू देख ले तू, तेरी औलाद भुगतेगी उसनै। के बेरा किसे के चोट फेट लाग जा, ना पड्डा दारू पीण लाग जा, बेटी तेरे आदमी गेल्या किमे हो जा। देखे, अपनी करके समझाऊं सूं ना बेटी, तू न्यू माना ना, चौधरण पाके चौधरण बन के नहीं समझाती मैं। हाँ, एक कहवै तो ठीक सै, बूढ़े बड्डे आदमी सही कहा करते, अगले जन्म में कर्जा तारणा ही पड़्या करते, किसे उसमें करणा पड़ो। ल्या, दे दूंगी रपिये। अरे माँ। हाँ। फेर न्यू कहूं थी, फेर रपिये दे दिए, मन्नै तो बैंक में जमा करवा राखे सै। जमा करवाया ही बेटी? हाँ। बेटी न्यू कहवै थी, आते 10,000 कम दे दिए, काल कढवा ल्याइए। अर 10 तो बेशक उन कही सै ना, तू राख लिए बेटी। ना माँ, इब तो मैं एक भी ना राखूं, ठीक सै, तेरी बात मेरे कती दिमाग में आ ली, ठीक। ठीक सै बेटी, के पूरे दे देगी तो स्यान मानेगी, रोंती ना हांडेगी। आत्मा कोल फ्योर बहुत भूंडी हो सै। ए माँ, के करूँ, आंख्यां पे पट्टी बंध रही थी, गलती तो मेरी ए सै। बेटा, इंसान गलतियां पुतला हो है, हैं, आ जाया करें लोग, अर दे देगी ना, मैं कह आऊंगी। ठीक सै माँ, तू ए दे आइए तो मैं ना जाऊं, ना, ठीक है? ना, तू ना जाण की कोई जरूरत नहीं, मैं चली जाऊंगी बेटी। हाँ, ठीक सै, तो मैं कढ़वा के ल्या दूंगी। अच्छा। हाँ, कल बेटी बखत ते ल्या दिए, ठीक सै? ठीक सै। मैं ले आऊंगी दो फारसी। ठीक है। हे भगवान, हे प्रभु, बड़ी सुणी लागत ना थी, समझ जागी, देख बता किसी सर होगी। चलो बेबे, सद्बुद्धि आ गई। न्यू कहा करें, जब सद्बुद्धि आ जा, जब बढ़िया। दे आऊंगी कालू के। आख्यां सामी ना आँख में आँख मिलाई जा, कोन्या जाया जाया करता, पर मुंह का बोल तो खत्म हो गया इनका। आए मेरी भैंस, मैं किसने ते या जवार खवाऊंगी? कौन मेरा तूड़ा खावेगा? इसा विश्वास करया ज्योति ने ते कती धरती के दे के मार दी। कोई किसे की ढब्बण मत बणियो, कोई किसे गाम आली पे भरोसा मत करियो। आए मेरे तूड़े, कुण खावेगा तने? आ गंडासे, कुण चलावेगा तने? मैं तो तड़के 10 बजे काट दिया करती श्यानी। बता, देखिए, 4 लाख जोड़ के ने जब अपना काम चलाया था, के पार उतरेगी रंडी, मरेगी नी ये कमीनी रांड, कुत्ती, भैंसा रांड। आए के गाल दूं, इब क्यों, कौन खागा तमने? आए माँ, मेरी भैंस, मैं तो जापे में ना जाऊं, ये तो बढ़िया था। बेटी, बेटी। हे काकी। मतलब सब पे आप। ए काकी, न्यू कहूं जापे में ना जाऊं, ए तो ज्योति के भैंस ना बंधे, ना बंधे तो ना बेके, ना बेके तो मैं बिना भैंस की ना हूं। ए बेटी बावली, न्यू ना कर, न्यू ना कर, देख तेरे रुपये दे दिए ज्योति ने। जमा करवाया आई थी बेटी वा। अच्छा काकी। हाँ। रुपये दे दिए। बेटी है। ए काकी। मैं तो कहूँ थी, आके वो करे, 10 रुपये ते तू राख दे। काकी। हैं। बेटी, गिन ले। ए काकी। एक एक गिन ले, ते अपना ले। काकी, मन्ने गिन ले बेटी। ना, गिनने कोन्या काकी, बस ना बेटी, गिन ले। काकी, मन्ने तेरे पे यकीन है, कति पूरा पूरा यकीन है। गिन ले बेटी अपने ना। ए काकी, तेरे पां पकड़ूं, मेरा जीण का राह हो जाएगा, तेरा बेटा मन्ने घर में बाड़ लेगा ना, गंडासे आगे बैठा रखी थी। मन्ने तो तू दिखे थी, आपा गंडा थी। बेटी बावली हो जाएगा, जब तू तो ना मिल रहा है। ए बेटी। हे काकी। मन्ने लागत ना थी, मान जा एक बात मेरे सर पाई थी। तू सदोरे रह ले, सदोरे खा ले, तू मेरी कोन्या। बेटी, फिर मन्ने थोड़ी जीभ सी दबी। हाँ। फिर पाप कुछ भीतरले न्यू कहा करे ना, सबके अंदर भगवान हो है। हाँ। वो के भीतरले की आत्मा ने न्यू कही, बड्डी जो कहे ठीक कहे सै। ठीक। और जुलम हो जाएगा जे ना मानी तो। बेटी, उसको राम में जान चाणचक हाँ भर ली। ए काकी, न्यू कहा करे, 16 दिन के बता के आया करे। ये बेटी, हैं? राखी मेरी भगवान ने इज्जत सी। अर न्यू बोली, मैं जमा करवाया। काकी, तेरी भगवान ना राखी, पर मेरी तो तन्ने राखी काकी, मैं तो बार बार पां पकड़ूं तेरे। बेटी, यो है बतेरा, आखा में पाप तो बच गए ना। तेरी आत्मा इतनी कोस दे, इतनी कोस दे, के बेरा कौन सी पेडी में सेधा हमने। सेधा, सेधा नहीं है, कति प्लास्टिक के कीड़े पड़े, कति सारे। ई मना कह मेरी बहू ना। ना, इब ना कहती, इब ना कहूँ, हो जाया करे गलती। करे थे अपने, दे दिए तेरे। ना, ठीक सै काकी। घाट बाध हो, इब गिन ले बेटी। जब तक आगरा मैं अपने धोरे दो जोड़ी सूं, मत पूरे कर दूं, घाट हो तो गिन ले इब तक। काकी, मन्ने तेरे पे पूरा भरोसा, न्यू कहा करे, रुपया है ना, बहुत कुत्ती चीज हो है। के बेरा किसने नीचा दिखा दे, ठीक है? के बेरा किसकी नींद डूब जा बेटी। सही कहा काकी, चाल इब तो चाय पी के जाइए। ना बेटी, जब मैं तेरे धोरे बैठ गई ना, देख मैं तने, ऊ की मेरा आओ हम ना। हाँ, क्यों, के तेरी बहू कोन्या? न्यू, मेरी काट आई होगी चगली, और क्या आओ सै तने, 2 घंटे में आई सै, अर तो बेटी क्यों पेटा पड़वाया? ना, ठीक सै काकी, उस तो बोलना चालना सै नहीं, पर तेरे तो छोड़ूं नहीं। अरे ठीक, उस तो भी छोड़ दे दवेश, कोई ना, के बेरा कौन सा ग्रह चढ़ रहा था उसका। ठीक सै। किसी को ना थी। तू कह है तो ठीक सै काकी। हे, जी सा आ गया। काकी तो देख, बहुत बढ़िया बेचारी की चालती नहीं, कदर नहीं, फिर भी दो चार बात इसी मारी होंगी, इसी कही होंगी जो इसके भीतरले में जाकर चुभी हैं ना। तो वा बात सै, जब उसने इतना दगा दे दिया तो रुपये भी ना देवे। है ल्या, सूरज ने रुपये दे दूं के बाबू ने दे दूं, इब तो वा बात सै मन्ने घर में बाड़ेंगे। ने गंडासे आगे बाड़ रखी थी, इब तो भैंस भी आओगी, इब तो तुमने भी खाना वाला आवेगा। इब देख आई। आई, यो तो सोवे है अर मन्ने तो ठाते भी डर लागे है। अच्छा बढ़िया तरिया बोल्या करता, अपने पां पै कुल्हाड़ी मार ली मन्नै तै। सुणो के? सुणो हो, सुणो हो। के बात है, के ले रही सै यो? यो ज्योति की सासू ये रुपये दे के गई है। ज्योति की सासू रुपये दे के गई है, अपने धर ले फिर। मैं के करूँ, न्यू बता। फिर मैं के करूँगी धर के नै, ल्यो तो आप गए, भैंस ल्या दो, न्यू के मेरा भैंस बिना जी लागे है। भैंस ल्या दूँ? इनकी न्यू कर ले, एक और चैन बनवा ले, ठीक है? भैंस ल्या दे, इनमें भैंस आवे है, पहले ठीक है, तार दी पार है, कर का नासर होई खड़ी। जो मैं चूची दुवाई चैन ल्याई हूँ, वा बेच के नै फेर रला के जिब तै ल्या दोगे। अरे घरक्यां पै मंगा ले बे। मानो, ठीक है। मानो मेरे पे गलती होगी। मानो मेरे पे गलती होगी। न्यू कह मेरी भैंस का नाश हो गया थारे चापे के चक्कर में। ठीक है, मन्नै तो भैंस चाहिए है। मानो गलती होगी। जब इब ले तो ल्यो, ल्याओ तो आप गए। भाई तू ए धर ले, मैं ना रखता और ना मैं तन्नै कुछ कहता, ठीक है? अर इतनी डरण की जरूरत ना सै। ना, गलती तो मेरे तै हो रही है, मन्नै माफ कर दो। और छोटी मोटी ना हो रही, घणी भारी हो रही है, मन्नै माफ कर दो। माफ कर रखी है मन्नै तो पहले, मैं उस दिन माफ कर दी थी, ठीक है? हो ली जो कुछ हो ली, ये जाए तो कहूँ, इतनी मत डरया कर, कुछ ना कहता मैं तन्नै। ठीक है, जब भैंस तो ल्याए दियो, ल्यो। ल्या दे दे, कर दिया तन्नै नाश। देखूंगा भाई, आगी तो ठीक सै। नवा चैन बेच दियो, मैं के करूंगी चैन का? जब वो 2 रुपये का साधन ना रहेगा तो फिर वो चैन नै चमकाए तो के फायदा है? वो खुआर की देखूंगा, ठीक सै। ठीक है। बिना ब्याही हुई, इतने में तो एक डेढ़ में तो वा आओगी बे। ठीक सै, अपणी नै गेर के नै और सही ठाडी बना लूंगी मैं। हाँ। ठीक। रोटी ला दूं? ना, मैं तो लोटूं ही, और सोऊं, तू ए धर दे ना, अपने हाथ तै धर दे, ले। ठीक है। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां नै राम राम जी। हमनै जो नाटक बनाया सै तमनै देख लिया होगा भाई, वाहे बात सै, बड्डे स्याणे कह्या करै, चोरी का मार मोरी माँ कै जाया करै। या बात ध्यान में राखणी चाहिए भाई, किते तै चोरी कर ली ना, तो वो धन दूणा लेके लिकड़ेगा। तो इसा कर्म नहीं करना चाहिए। दूसरी, गरीब रो देगा और दिन दूनी तै खो देगा, जिसका नुकसान होगा उसकी आत्मा जै रवा दी तो कदे उभरण नहीं पाओगा। भाई, जो कर्जा चढ़ गया, वो चढ़ गया, वो तो तारना ही तारना। वो तो चाहे न्यू कहा करै, सात जन्म ताईं भी नहीं कर्जा उतर लेगा, इतना उसका लेन देन are जा रहे, कुछ बन के तारै उसके कर्जे, उसका कर्जा तारना पड़ेगा। तो भाई, ऐसा काम नहीं करना चाहिए। अगले जन्म ताईं भी सिद्ध आड़े सुलझ ले, तो जितना लिया उतने में तो पेंडा छुट जावे। यो अपना पाप ना बढ़ावे, अपना अच्छा कर्म करे तो भाई, न्यू कहा करै कि दो आदमी सरांगे कि जित जागा चौड़ा होकर चलेगा। और जो घटिया काम करेगा, उसका वो बदला तो होना ही होना, पर वो किते भी नजर में नजर मिला नहीं सकता, दो आदमी में खड़ा होकर बात नहीं कर सकता। तो भाई, जो खुल कर रहेगा, अच्छा काम करेगा, वो मेवा पावेगा, कहीं उसका हाथ नहीं रुकेगा। अच्छा कर्म करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। हाइप कर दियो जी। अगला प्यारे गेल्यां दगा करे, वो धक्के खाता फिरया करे। प्यारे गेल्यां दगा कती नहीं करना चाहिए।